घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी साईं घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी अरे कारा कांव कने क्रीमन में छा थींदा अब केड़ो तू तो खर्च तो थे बूट ते भी पालिश असर कंदी आ तू जे इन किरोद दे करे बूट ते क्रीम असर करे ही कोन थी ओ अबाली मां तू हिन के हाणो खड में बच्चन जे खाइण ते भी किरोद पाइण ते भी किरोद उनन जे सिंगार ते भी किरोद है जवानी हुई तो मुझो कसम कोन खणंदी हाणे से खड में थदे दोथ में तुंदी पोपरी ता वदी त थूनी ता थोतरी आहे ई तो न अदी तू पाण के केडो भी ठाई पर हिकड़ी छोकरी जेड़ी नाही अदा दोथ में तेरी थोतरी आ जे ता मुथा वदी त थूनी आ आए हिकड़ी छोकरी ओ मुजी भेण पोपरी जे तू जरे बराबर भी नाही अबा इहा उजारत चिटी कर बतल सोट सुनान माली मोया बेको लीमे जी खुशबू ही पंहिंजी ही हथ मुझे लीमे जाइन बरोबर बतल वाह जो गाल कई अथई लगे तो तू जो मुसा सच्चो प्यारा लीमा तसा मुझी दिल लगी वैया पानी खोड़ सही पानी खोड़ ताके पानी समा वेंजारे छड्या विंजी आया यूं खबर खाना या तकलीफ न कजाए सही हाने मानी जो टाइम तो मुझे ख्याल में टरी हुआ मानी तो थी दी कोन हां बाकी आए गाल चाय जी अल्लाह चाय रत करे छड्यासी मानुन के यकीन क्यों मिठा पेशाब थियो मानुन के ॾाढियूं बीमारियूं चाय में थियूं लॻनि चाय वर्षा आंड्रा सफ़ा पचाए छॾे घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी घोड़ी अखे घुमरी उस्ताद मौलाना केड़ी सोचन में काबू लगो पिया बाबा यार मंठार सोचा तो त मानुन जा पीर हुजनी ना खास करे त असा मवालुन जा त असुल भी न हुजन उस्ताद जे उहे न हुजना त पोइ असां कीअं ॼमऊं जीअं बरसात खां पोइ ज़मीन मां खुंबियूं ॼमंदियूं ईअं माण्हू ज़मीन मां निकिरिया उस्ताद तोखे छा कया मां पी बाबा ले रुगो महीना था ॾियनि कमाई कोन थो भंग थो पी लूसन सां रलियो थो अथी उस्ताद मूं त तोखे झलियो त दरबान खां दूरी कर पर तूं त बाबा सॼो ॾींहुं गॾियो थो वतीस उस्ताद मौलाना हिन अंदर सड़े के समझा मूंखे जिते किथे लूसी थो चए बाबा ले मंठार तूं दरबान सां मजाक न कंदो कर बाबा ले लूसी के भी लूसी नाए चए उस्ताद पाण मजाक कंदो आहे तव्हां सफ़र खां पुछा कयो त कल्ह छा पियो चए मूंखे सफ़र तूं सिधी ॻाल्हि कर सोटे जी ॿेड़ी ॿुॾे खोटे जी बाबा ले अकुल खां कम वठो मोहब्बत वंजो मोहब्बत प्यार सां रहो मैं खाने के खणी लॼायो अथव अकुल त को टके जो कोन अथव डरनि कुकड़नि वांगुरु पतो था बेमहलियूं वांगुरु ॾींदा कुझु अकुल खां कम वठो उस्ताद बड़ी मेखानी जी सफ़ाई कई त सफ़ा छुतो लॻो पियो आहे अरे हाणे बस मंठार घणी ॻाल्हि न मूं फ़ैसिलो करे छॾियो आहे 3 ॾींहं पूरा तूं ऐं सफ़र हिन मैखाने जी सफ़ाई कंदो हाणे उठ दरबार खे भाकुर बा उठ पर उस्ताद मूंखे लूसी न चवंदो न चवंदो मुंहिंजो फ़ैसिलो आहे शाबाश खीर खंड थी वेंदो वरी न ॿुधांव जॾहिं मवाली ॿाहिरि थी रहो असां मवाली त पाण में नथा विढ़ूं बाक़ी रुगो सॼो जहान ईंदो थियो आहे केॾा मोचारा तो रोकते वञी ॾिस का
पानी खाधे के असांखे बि लधो अची लधो खीर लाइ नेराने सेठ मां रोज रोज लधे के घरां कोन वठण वेंदुसि लधे के मोबाइल वठी ॾे मां गिराकनि खे चांहि पीअण जो ठीको कयो आहे लधे जे पोयां ख़ौर थियण जो न तकड़ में लधे के मोबाइल वठी ॾे छो लधो खीर जा पैसा कोन थो वठे छा नेराने सेठ खीर वारो ईंदो या आसरो पलियो चाहेगो अबा आसरो अला में रखो लधो ईंदो हूंदो थोरो हलण जो जॾो आहे नेराने अदाए मूंसां चाबी वटि वञी खीर वारे खणी अचो शाबाश ते लदा एतिरी देर कबी आहे खोड़ मुंहिंजा गिराक हलिया विया नेराने सेठ ग्राहक एतिरो सवेर आया हा या ग्राहकनि खे राति ते टिकायो हुई बस लदा तोखे चवां कोन थो कोई खीर नथो ॾे नेराने सेठ ॿियनि खे लाचार उधर ते खीर ॾींदई पैसा तोखे तुंहिंजी मर्ज़ी ते ॾियूं तूं सवेर उथी खीर त खणी आ न राति जो पाणी जे वार ते वेंदो आजा नेराने मीहूं घर में ॿधल आहिनि घर में माइन जी मर्ज़ी हलंदी आहे ॿियो वरी मेहन जी मर्ज़ी बि हलंदी आहे छा नेराने बाबा मीहूं मुंड में हूंदियूं न 10 किलो खीर ॾींदियूं न त बा 1.5 किलो बि कोन थियूं ॾियनि अबा वारो कर इन जो अच्छो मुंह कर गिराक न काढ़ जे नेराने तकड़ दा क्यों मिंट दा क्यों वार कर मिंट दा क्यों गिराक रड़ियूं था कन तकड़ में मिर्चू अच्छा थियो अथई मंझंदि टाक जहिड़ो मुंहुं करे वेठो आहीं छा ॻाल्हि आहे मुंहिंजा मिठड़ा खट मिठड़ा कोन आया अथव घरा रुपयो बि कोन ॾिनो अथनि गाह जे लाइ मोकिलियो अथनि इन ॻाल्हि ते परेशान थी वई मुंहिंजो जानी मानी न मानी मां घरां खाई पोइ आयो आहियां मानी नथी चवां मिर्चू जानी थी चवां जानी नानी वीचारी हिन फानी दुनिया मां लाडाणो करे वई वरी मूंसां ॾाढो प्यार रखंदी हिन बोड़े मां त लोह थी वियसि सच चवंदा आहिनि लॻी खे लानत आहे चरी दिल हिन मिर्चू बोड़े सां अची फाथी आहे छा चई तोखे कुझु कोन थी चवां पंहिंजे मुक़दर सां वेठी ॻाल्हायां यार मूंसां थी करी ॻाल्हाई वरी अकबर सां थी उथ हाणे हल मूंसां हली गाह करा छा करा वरी कंहिंसां कावड़ी मासी साबुल कावड़जी पई थी छा हा नथी चवां गाह थी चवां हली गाह करा गाह तूं छो कंदे परी मां गाह ओॾे करे रखियो आहे उहो गाह खणी वञ महबूबनि जो माल खाई ढो करे असां आशिक़ आहियूं असांजो माल बुख मो त महबूबनि ॾांहुं सदको ॾियो इन जे करे त तोसां मुंहिंजी मोहबत थी वई आहे तुंहिंजे प्यार में मां छा पर मुंहिंजूं मेहूं बि बुख कान मरंदियूं छा चई हल हाणे गाह जी भरी खणात मां वञा हल कल नबुल असांजे घर आई ऐं ॾाढा बाबे खे नांग वारा वकड़ पई हणे अला छा पई चए पोइ चाचे पुनन ओए न खे चवे पई त जेको ख़बर वारनि वटि चॉकलेट आहे न उहो मुंहिंजे चरे खे वठी ॾियो माण्हुनि खे त भाग जी ज़री मिलंदी आहे मूंखे त भागनि जी भरी मिली वई आहे हुनल हिन दिलि में तोखे सारियम त तूं अची वई अरे गिलास त खड़ी आहे न गिलास रात होटल मां अलाए केरु चोराए वियो आहे तकड़ में हले त ॻाल्हि त ॿुधो असां इहो पाणी बुत में पींदासीं बुत में घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी सिकिल दा कल नबुल असांजे घर आई ऐं ॾाढा बाबे खे नांग वारा वकड़ पई हणे अला छा पई चए पोइ चाचे पुनन ओए न खे चवे पई त जेको ख़बर वारनि वटि चॉकलेट आहे न उहो मुंहिंजे चरे खे वठी ॾियो गुडे ए बाबे ख़बर वारनि भला घर में केबिन खोली आहे या दुकान जो इहो चॉकलेट चरे खे नथा ॾियनि सफ़ा को मोगो आई मिसाल बि नथो सम्झे हेॾो सारो थियो आई अञा चवनि था त जानू चरियो आहे हेॾे ॻाल्हि ॿुध
ये गुजार तू न दे गाल खेरू खोले ॿुधाए ध्याणीअ जो संग चरे लाइ पई घुरे अला ए इने दयाणीअ जी शादी इन चरे जानूअ सां कराईंदा अरे किथे उहे हूर किथे लंगूर नबुल चए पई त इहे वॾड़नि जा फ़ैसिला थियल आहिनि ऐं मूंखे लॻे थो त या हूर इहो लंगूर ईअं वठी वेंदो जीअं माण्हू रेड़े तां अंगूर वठी वेंदा आहिनि हो हलो ता होॾे हली वियो मां त पंहिंजूं मेयूं ॿुधंदुसि मेयूं किथे आहिनि ये सभु मेयूं आहिनि मेयूं यदि दयाणी जो आहिनि मां उन जो धनार अरे इन्हनि खे काए वञी शाख ते वींचारेनि असां हिते कचहरी था कयूं शाखदारनि खे वेचारे आयो आहे मां हाणे हिननि खे वण जी छांव में ॿधंदुसि जानू ॿुधो आहे त तूं घोट थो थिए मां घोट थींदसि अती दयाणी कुंवार थींदी पोइ असां ॿिन्ही जी शादी थींदी पोइ मज़ा ई मज़ा हाय हाय मज़ा ई मज़ा अरे जहिड़ो तूं चरियो तहिड़ी तुंहिंजी भाव चरी हलो हेठां त हणाए न मोचड़ा किनो आई तूं किने लीमे तो सही न तॾहिं त मूंखे मारी हलो मुंहिंजूं मेयूं हे मरवान मारनि था यार खेरू हिन चरे त मुंहिंजो अंदाज़ी साड़े छॾियो अथई अला सिकी लदा तूं छो तो सड़ी हा मां सम्झी में तूं ध्याणी के दिल ॾेई वेठो आहे न अहिड़ी का ॻाल्हि ई कोन्हे दरअसल मां ऐं दयाणी हिक ॿिए सां मां सभु सम्झी वियुसि जे तूं सम्झाईंदे त सिज लही वेंदो मुंहिंजी पूरी ॻाल्हि त ॿुधनी अधु ॿुधंदुसि न अधु राति थी वेंदी चङो हाणे मां हलां थो अला वॾी ॻाल्हि आहे मुझे अंगण ते आ सुहिणा तोले नेण विछाया मां सुणियूं पतड़ियूं गुलाबनि जूं माता तुंहिंजे मासा त अची वई तूं प्रिय चयो पहुच अची पहुतो आहे तंदूर हुई वाट पची पहुतो आहे चकचूर ॾिसी हाल ही गम न कर भाग भरी तो वटि त बहरहाल बची पहुतो आहे अच्छा मासा त हल पुनल तुंहिंजा नसीब भागन भरी मां वॾो भाग वारो आहियां इहो भला कीअं मासा त मां त भागन भरी आहियां इहो सम्झाए भला मूंखे हल पुनल तुंहिंजा नसीब माण्हुनि खे त भाग जी ज़री मिलंदी आहे मूंखे त भागनि जी भरी मिली वई आहे पुनल हिन दिलि में तोखे सारियमि त तूं अची वई हल पुनल तुंहिंजा नसीब भाग भरी पहाको कोन ॿुधो थी त तलबहू त मिलहू पुनल पोपरी बि कान्हे ऐं सिकी लधो बि ॿाहिरि वियो आहे सुठो थियो छा चई जवान ॿार आहिनि इहे घर खां ॿाहिरि चङा आहिनि खेॾंदा वतंदा हूंदा मासा त तूं वेह त मां तुंहिंजे लाइ मानी तयारु करे वठां लुड़े पुनल तुंहिंजा नसीब मुंहिंजा साईं अॼु तूं घर जो कमु न कर तुंहिंजे सॼे घर जो कमु अॼु पुनल थो करे ॾेखाराई न मासा त न तूं तकलीफ़ न कर मासात मिठी ज़ात कुकुड़ वठी अचां कुहूं राति मासा त तूं ॾींहं जो ई अचे थो न त माण्हू अलाए छा छा था चवनि ॾाढा मेणा ॿुधणा था पवनि तूं राति जो न ईंदो करे ठीकु आहे मासात जे तूं चएं थी त तुंहिंजे ॾींहं जो ख़िदमत करण ईंदुसि पानी जो गिलास प्यार निराने सेठ हुकुम खपे तुंहिंजो पाणीअ सां वींजारे छॾियां तकड़ में पाणी प्यार
इंजार न कम चो हिकड़ो कंदा बियो ता चंद्र जे करे सजी दी में 40 चाय भी कोन थियलन नेराने पंड पुजे कोन थकला न तो गोडन ते हिक ता जा पिरकार भला न यो खीर में पानी केर लड़ंदो होटल ते तकड़ में चंगो चंगो हाने सफाई कर के गिराक जी हन नेराने ते तुली ले जो खेल ओ यही गा जेके जहान जो खे उन जे सदके असा जो खे हां जो खे छोरा गिराकन के पानी प्यार नेराने आयो बाबा आयो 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 तकड़ में अरे गिलास तक खड़िया न गिलास रात होटल मा अलाए केर चोराए वियो तकड़ में अले त गाले त बुधो असां यो पानी बुत में भी ना दे बुत में हां गुड्डे ए जगह के चार भूत थे अले अले होटल में तोप आए नी या वे टोली थी वया अने चाय भी तितली में पीनी पोंदी जा तितली में को पंजो बचाओ उहे प्यान चाय को तैयार करे नेराने गुड्डे चाय भली पिया रे बोठे वडो बा पर पैसा कोन कई रखत करनी पोंदई आला पेरे गिराक आयो अना पूरी भी कान कई तम नेराने न तो पिया ले तो तू भी मल्दी असा पाण में रही कचेली ता कयो हां कचेरी जिला का होता के पास वठो ये तो इनके अरे तू गाला इंजो का जेल थी वे जल चाला चाय के चल नहीं चल ओए आईगा मामा तो के एक चक्कर समझायो से को भी न था समझी रोज रोज मानन दे दाऊ खयू बीठो आ मुजो हक्का जे न था दियो तने तो हुन के ताऊ दीदो तो ता न दाऊ छो थोड़ी बंदूक खड़ी अती साडी भेड़ के मार इन चरे जी कुआर थियण का भलो आ त साडी भेड़ मरी वंजे अज या सुभाने ही मोलू तो के माने ही माने मोला जाने तूंदे नतीब में बंदल तेला बेवफा पोपली तो प्याल त तिथमत वालन थे मिलंदो शाबाश हुजई बेवफा छोकरी शाबाश हुजई अज बस सजो दी तुजो इंतजार कयो घोड़ी के घुमरी घोड़ी के घुमरी घोड़ी के घुमरी घोड़ी के घुमरी चाचा ख़बर हाणे असां हलूं था पिया जे हयाती रही त वरी पयूं कचारियूं कायम थींदियूं अब मां तो चवां त रातड़ी ते रही पओ सुबुह जो साजुड़ जो हला वञो मां हिते बता के केड़ो जान रही में तो बदा न बस चाचा हाणे हलदा वे सवेरे निकरो त मां ताके बुहारी जे राय छजा हलो बाबा हलो अब्बा ओ अब्बा ये हमरा के रोया जिन होया लुकड़ी अरे असां सिंधी माण्हू तॾे ते आयल खे मेहमान चवंदा अस्सलाम वालेकुम अदा खबर खान वालेकुम अस्सलाम अदा खबर खान ए केर मुर्स होया अदा मेहमान होया पर उता के सिलड़ी पया सुञाता मां बि कोन तू पंहिंजा हाल हवाल ॾे अदा असां जे हाल हवालन जी खबर अथई उहे हाल हवाल वरी कीअं ॾियो अब्बा गाल वाउखी कर खबर त पवे त मामे लौंग खान जो बाबा में कड़ो कम पयो आ अब लीमा अदे खबर खान के सॼी खबर आहे मुंहिंजी त मां रोज़ रोज़ छो थो अचां अदा लौंग मुंहिंजी अथई सिधी ॻाल्हि मुंहिंजो अॼु बि थी जवाब मुंहिंजो सुभाणे बि थी जवाब मुंहिंजी धीअ थी चवे जेकॾहिं मुंहिंजो हिन छोकिरे सां तव्हां निकाह करायो न मां ख़ुदकुशी करे मरी वेंदुमि हाणे चओ छा चवां ॿुधाए छा कयां मामा तो के एक चक्कर समझायो से को भी न था समझी रोज रोज मानन दे दाऊ खयू बीठो आ मुंहिंजो हक़ आ जे न था ॾियो तॾहिं त हुन खे ताऊं ॾींदो तो ता न दाऊ छो थोड़ी बंदूक खड़ी अती साडी भेड़ के मार इन चरे जी कुआर थियण का भलो आ त साडी भेड़ मरी वंजे अदा खबर खान मां धयाणीअ जो संग ज़रूर वठंदुसि
शुक्र सां ख़ुशीअ सां ॾियो या फ़ैसिले में ॾियो। मामा संगो वठण आयो आहे या धमकी ॾियण? जे इहा ॻाल्हि आहे न पोइ मोकल थी लाइ ज़ोर। मां बि ॾिसां थो त केरु थो संगो तव्हां खां बिरादरीअ में वठे। मामा बिरादर में न बि थियो न त ॿिए हंधि संगो ॾींदासीं, तोवारे न चरे खे कोन ॾींदासीं। भाई कागड़ थोड़ी घट करे आगे वजन थी घणो दे तो खट जे मथो टपा खट जी बाई भगाई न मां टेल बनंदो मां वजो हट क्या उठो मां के भी चले सच चवंदा आहिनि आशिक मजबूर आहे भली केॾो बि कंधार हुजे। पोपड़ीअ जे प्यार में त एॾो चरियो थी वियो आहे जो वञी थिया खेर। मौला मेहरबानी कर महबूब जो दीदार करा। हे मवाली स्वाली बनजी सॾ थो करे मुंहिंजा मौला। आया ददबदी थोतली पोपली ले तो ते तेल मालींदो भादन वालो मालींदो। मोलू मानींदो भागन वारो मानींदो केर वरी केर मानींदो अॼु या सुभाणे ही मोलू तोखे माने ई माने मौला ॼाणे। तूंदे नतीब में बंदल थियल आहे बेवफा। पोपली तो प्याल त तिथमत वालन थे मिलंदो। शाबाश हुजई बेवफा छोकरी शाबाश हुजई। अॼु मां सॼो ॾींहुं तुंहिंजो इंतज़ार कयो आहे। उहो तो भला छो त पोपली तोसां प्यार कयो आहे सॼो ॾींहुं तुंहिंजो इंतज़ार कयो आहे। हल तूला आयो हूंदे हीअं वली पोपली तां पताई तो तले थन त थम कंहिंजो कसम? अम्मा दो तुंहिंजी अम्मा जो या मुंहिंजी अम्मा जो? पेंदी अम्मा तो थन मुंहिंजी अम्मा ते मालींदे था। मुंहिंजी भली मरे तेंदो भी ततम न थन तो ते एतबाल आ तो तां तथम नथी थन आया। बाकी छा कणिक जी बोरी खणनी पवंदी छा? तण दी बोली न थनी थदने तूंदे वथ दी दाल ई नाहे। भला इहो त ॿुधा मुंहिंजे लाइ ता वती आयो आ। मुंहिंजे लाइ कुझु आंदो त अथम पकोड़ा पकोड़ा त माई खाने ते विसरी आ। अल मवाली तो दिला मवाली वितली ईंदा मेता पकोड़नि जे करे कावज थी वञी सुभाणे हेतिरा ने ॾींदो साईं। हल सभु को मवालियुनि ते कावड़ियो। मुझो मथो सूर में फाटे तो अलाए शफा ॾींदो। जे मां चई त मां बाबा खे चवां तव्हांखे हकीम ॾे वठी वञे। न मां इहो मथे जो सूर मूंखे पवंदड़ आहे पाण ई छॾे वेंदो। धी ॾिसी थी मोलू मोतबर जा कम हींअर ताईं घर न आयो आहे। बाबा अधे खे तो पादर आहिनि खोप मां घर ई कोन थो अचे। मुंहिंजे बचड़े मानी खाधी हूंदी अलाए न मुआ वञी मैखाने ते ॾिसी अचेसि वञी वठी अचेसि घर। अम्मा अदा नंढड़ो ॿार कोने जो गुम थी वेंदो। मां वञा थो इन तुंहिंजे छटीह लखणे खे ॻोल्हण। तूं छिती न थी औलाद जी जाइ ते आज़ार ॼण एॾो अथई। घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी। अम्मा ॻोठ वारा था चवनि त तूं दयाणी सां शादी कंदे न तूं ज़हर खाई मरी वेंदी। बस कर मुंहिंजा पुट कुझु कोन थींदो इन निभागीअ खे। अम्मा बाबो किनो आहे मुंहिंजी दयाणी खे निभागी थो चए मुंहिंजी किटी अथई कोन ॻाल्हाईंदमि तो सां। हा वॾो तंग कयो आहे मामे लोंग हिन जी ज़बान खे लगाम ॾियो वॾी ख्वारी थो करे बा। ॿाहिरि तव्हां जो लोंग जीअण हराम कयो आहे न त घर में वरी न बुल नांग वारा फूका हणंदी थी अचे। अदा काॾे हलियो वियो है? अम्मा हिते सॼो घर मथे ते खणी छॾियो। इहो अम्मा दोस्तनि सां मैखाने ते गॾु हुअसि थोरी सवाई लॻी वई सो सफ़ा पिनकी अची वई असां मवालियुनि खे। घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी साईं घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी घोड़ीअ खे घुमरी। ला